अरे साला खाना बीतला लईले अरे रे माला किने सोना हो। अरे का मलकिनी मलकिनी कैले हो कहो तू है ना हो जौन पर आइल हलुआ परसलिया। अरे चिंता गैलू है मलकिन परेशान वाली ना है। अच्छा तो आई गल बाटू बैठो बैठो दाना पानी करावो तनी बोला का बात बा। दाना पानी मत कर हमार बात सुना। बोला अरे साला खाना बीतला लईले फिर राउर भावनावा गोदावाइले तू ना। अरे चुप रह तू बौरही कतना गो देबू हो। पर साल आई रहलू है तो सासू जी के गोदी देहलू आ हमारो के गोदी देहलू तो अब के गो देबू गाँवपुर के हमरे गोदबा कैलू। अरे त पर साले मलकिन एगो चंदे ना बनवैले रहो इनकी पारी तनी कुछ डिजाइन बदल दे। डिजाइन बदल देबू। हाँ हो सुना ना। बोला अरे साला खाना बीतला लईले फिर राउर भावनावा गोदावाइले तू ना। अच्छा गोदावाइले तू ना अरे जाऊ के नाम के गोदानवा गोदावाइले तू ना। जुगेश म्यूजिक जुगेश म्यूजिक जुगेश म्यूजिक जुगेश आजमगढ़ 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 आजमगढ़। पर तू आल रहलू एक के और आई रहल। हाँ आ देखा तो महाराजा जी के नमवा गोद देले बाप तो से कहां गोदवाई ई बतावा। अरे ता सुना बोला एगो बात पूछी बताइबू ना। हाँ बताई। अच्छा ये बताओ यहाँ आवे से पहले नैहर में तहार के रहल कि ना झूठ मत बोली है। देखो फालतू बात तो बतियै हम। अरे बतावा ना एगो अरे राज तोरे वाली बात। लाज लगत ह अगले बगले के सुन लई त हमार तो गइल न कुल। अच्छा कोई नहीं सुनी हमार बतिया सुना जन पूछा तनी बतावा ना नैहर में तहार कोई हम रहल? जानत हई तू सात घर का भवरा हाउ हमरा से पूछ के गइल मैं गांव में जाके हला। अरे तब पर साल भतार को गोदवाउलू छोरी से यार को गोदवाला सुना हमार बात। बोला तू सारी बेरा आइल बानी एही रे मोहाला आउ नवा की गो देखती कर रानी हाला। दूसरी बेर माना ताने आइल बानी हां यही मोहल्ला में आई रही हां लेकिन तोहर जब भरोसा नहीं खे ना जौन बतिया हम कहत नहीं यार वाली ढेर जना लोग ही कमावा करवैले बा हमारा से। ना तो हम ना करौले ढेर जनी करौले हो तो नहीं करवा लेबू तो तहरा भाग तकदीर में के पून और चढ़ जाई। कैसन कुल हो